नमो तच्छ भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तच्छ भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तच्छ भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं वन्दामि धम्मं वन्दामि संघं वन्दामि अहं वन्दामि सर्वदा द्वितीयम्पि बुद्धं वन्दामि धम्मं वन्दामि संघं वन्दामि अहं वन्दामि सर्वदा तृतीयम्पि बुद्धं वन्दामि धम्मं वन्दामि संघं वन्दामि अहं वन्दामि सर्वदा। यो सन्निसिन्नो बरबोधिमूले मारं ससेनं महतिं विजयत्वा सम्बोधिमागञ्चि अनन्तायानो लकुतमुतं प्रणमामि बुद्धं अत्थंगिख आर्यपतजनानां मक्कपवेज ओजुकभोमगो धम्मो अयं शान्तिकर फनितो नियानिकतं प्रणमामि धम्मं संग विशुद्ध वरदक्षिणेय शान्तेन्द्रिय सर्वमलपहीनो गुणेहीनिकेहि समिद्धिपतो अनाशवतां प्रणमामि संगं। साधु साधु साधु। इति विश्व भगवा अरहं सम्मा सम्बुद्ध विद्या शरण संपन्न सुगतो लोकविद अनुत्तर परिषद धम्म सारथि सत्तादेव मनुशासनं बुद्ध भगवते बुद्धं यावाम परिनिब्बानं पर्यन्तं शरणं गच्छामि। येष बुद्ध यतिता स येष बुद्ध अनागता पच्युपन्ना स बुद्ध अहं वन्दामि सर्वदा। नति मे शरणं इयं बुद्ध मे शरणं वरं एतेन सच्चभाजेन हतु मे जय मङ्गलम् उत्तमं वन्देहं पदभंसु गुरुत्तमं बुद्धेयो कलितदोषो बुद्धकम तुतं मम। साधु साधु साधु। स्वकतो भगवतो धम्मो सन्दितिको कलिको एवचिको उपनयको पच्चतं विदितव्यो विहयते धम्मं यावाम परिनिब्बानं पर्यन्तं शरणं गच्छामि। येष धम्मा यतिता स येष धम्मा अनागता पच्युपन्ना स धम्मं वदामि सर्वदा। नति मे शरणं इयं धम्म मे शरणं वरं एतेन सच्चभाजेन हतु मे जय मङ्गलम् उत्तमं वन्देहं धम्मं जातिविदं वरं धम्मेयो कलितदोषो धम्मकम तुतं मम। साधु साधु साधु। सुप्रतिपन्नो भगवतो सावक संगो उजुप्रतिपन्नो भगवतो सावक संगो यय प्रतिपन्नो भगवतो सावक संगो समीचि प्रतिपन्नो भगवतो सावक संगो। यदिदं सत्तरे पुरुष योगानि अत्त पुरुष भुगला ऐशो भगवतो सावक संगो अहनीय पाहनीय दक्षिणीय अंजलि करणीय अनुत्तरं विगतं लोकसते संगं यावाम परिनिब्बानं पर्यन्तं शरणं गच्छामि। यश संगा यतिता स यश संगा अनागता पच्युपन्ना स संग अहं वन्दामि सर्वदा। नति मे शरणं इयं संग मे शरणं वरं एतेन सच्चभाजेन हतु मे जय मङ्गलम् उत्तमं वन्देहं संगं च दिविदुत्तमं सांगयो कलितदोषो सबकम तुतं मम। साधु साधु साधु। तनहंकर महावीरो मेदंकर महायशो शरणंकर लोकहितो दीपंकर ज्योतिंदरो कंदन्नय जनभमको मंगल पुरीशाशवो सुमनो सुमनो धीरो रेवतरति बदनो शोभितो गुण संपन्नो अनुमोदचे जनुत्तमो पदुमूलक भजतो नरद बरसारते पदुमुत्तर सत्त सारो सुमेधु अगफुगलो सुजातो सबलोक गोपीयदशी नराशवो अतदशी कारणिको दमदशी तमनुदो सिद्धातो असमलोके तिष्य वरद संवरो पुष्य वरद संबुद्ध विपुशिष्यनुपमो सिके सबहितो सत्ता वैशव सुखदायको ककुसंद सत्ता बाहो कनगमन रनंजहो कश्यपो श्री संपन्नो गौतम साक्य पुंगव अत विशुति मे बुद्ध निभन मतदायका नमामि शिरस नित्यं तिमिरकन्तु सर्वदा। साधु साधु साधु। शिवलियं महतेर लाभिनं सत्ततं गतो महन्तं पुण्यवन्तं तं अभिवन्दामि सर्वदा। धूत्यं शिवलियं महतेर लाभिनं सत्ततं गतो महन्तं पुण्यवन्तं तं अभिवन्दामि सर्वदा। तात्यं शिवलियं महतेर लाभिनं सत्ततं गतो महन्तं पुण्यवन्तं तं अभिवन्दामि सर्वदा। साधु साधु साधु।
উপগুপ্ত মহাতেরু তেসং সত্যতঙ্গত মহন্তং ইদ্দিমন্তং পুণ্যবন্তং থং অভিবন্দামি সর্বদা দ্বিতীয়ম্পি উপগুপ্ত মহাতেরু তেসং সত্যতঙ্গত মহন্তং ইদ্দিমন্তং পুণ্যবন্তং থং অভিবন্দামি সর্বদা তৃতীয়ম্পি উপগুপ্ত মহাতেরু তেসং সত্যতঙ্গত মহন্তং ইদ্দিমন্তং পুণ্যবন্তং থং অভিবন্দামি সর্বদা। সাধু সাধু সাধু। ওকাশ বন্দামি মে বনবন্তে দ্বারাইতন কতং সব্বং অপরাধং কামতু মে বনভন্তে দ্বিতীয়ম্পি ওকাশ বন্দামি মে বনবন্তে দ্বারাইতন কতং সব্বং অপরাধং কামতু মে বনবন্তে তৃতীয়ম্পি ওকাশ বন্দামি মে বনবন্তে দ্বারাইতন কতং সব্বং অপরাধং কামতু মে বনবন্তে। সাধু সাধু সাধু। ওকাশ বন্দামি মে ভান্তে দ্বারাইতন কতং সব্বং অপরাধং কামতু মে ভান্তে দ্বিতীয়ম ওকাশ বন্দামি মে ভান্তে দ্বারাইতন কতং সব্বং অপরাধং কামতু মে ভান্তে তৃতীয়ম ওকাশ বন্দামি মে ভান্তে দ্বারাইতন কতং সব্বং অপরাধং কামতু মে ভান্তে। সাধু সাধু সাধু। বুদ্ধ ধম্ম সপচ্ছক বুদ্ধ সংঘ সামিকা দাসবা হস্মিতে সংগুণং ততু শিরে সদা তিশরণং তিলকানুপেক্ষং নিব্বানমন্তিমং সুখং সুবন্ধে শিরসা নিত্যং লভামি ত্রিবিধমহং তিশরণ শিরে থাতু তিলেকণং উপেক্ষস শিরে তাতু নিব্বানং ততু মে শিরে বুদ্ধে সকরণে বন্দে দম্বে প্রচ্ছেক সম্বুদ্ধে সঙ্গে শিরে সায়ব তিদনিশং নমামহং নমামি সত্যন বাদপমাদবসনন্তিমং সব্যপি সেতিয়ে বন্দে উপজ্যসরে মম ময়হং প্রণমত যেন চিত্তং পাপে মুঞ্জতং তে বন্দামি সেতিয়াং সব্বং সর্বতানি সুপতিত্তিং শারীরিক ধাতু মহাবুদ্ধিং বুদ্ধরূপং সকলং সদা। সাধু সাধু সাধু। বুদ্ধি কারো অলিঙ্গিত সম্বিতা প্রিয় পুতকং শিক্ষা পেতে নানা শিপং পিতুপাদং নমামহং। সাধু সাধু সাধু। দশম সেউরে কত্তা ক্ষীরং পায়েতা বদেশি দিবারতিঞ্জ পেশেতি মতুপাদং নমামহং। সাধু সাধু সাধু। একাদাতা তিদশপুরে একানাগপুরে আহু একা গন্ধার বিষয়ে একাশি পুনসি হলে শতশতা মহাদাতা নিবান রস দীপিকা পূজিতা নরদেবেহি তাপি বন্দামি দাতুয়। সাধু সাধু সাধু। यतपि जानमानव पुग्गलस्य शुभाशुभं रूपं दर्शयति न तु यो तं चित्मरमं नमे। साधु साधु साधु। बंगेषु प्राचीन देशे बरसति गामे श्रद्धादि बुद्धि गुणयुक्त पुराणके हि अनेत्ता दयातीतो सुदगतस्य सत्तु पतितीर्थं पतिरूपं महामुनिं नमे। साधु साधु साधु। वर्णगण्ड गुणपेतं एतं कुसुम सन्ततिं पूजयामि मुनिन्दस्य श्रीपाद सरोरुहे पूजयामि बुद्धं कुसुमेन तेन पुण्येन मे तेन सहतु मोक्षं पुष्पं मिलायति यथा इदं मे कायुततयाति विनाशभावं द्वितीयम्पि वर्णगण गुणपेतं एतं कुसुम सन्ततिं पूजयामि मुनिन्दस्य पूजयामि बुद्धं कुसुमेन तेन पुण्येन मे तेन सहतु मोक्षं पुष्पं मिलायति यथा इदं मे कायुततयाति विनाशभावं तृतीयम्पि वर्णगण गुणपेतं एतं कुसुम सन्ततिं पूजयामि मुनिन्दस्य श्रीपाद सरोरुहे
भुजेमि बुद्धं कुसुमेन तेन पुयेन मे तेन सहतुमुखं पुष्पं मिलायति यथा इदं मे कायतथयति विनशभवं साधु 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 घन सर्पदित्येन दीपेन तमधांसिन तिलकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं धूतेऽपि घन सर्पदित्येन दीपेन तमधांसिन तिलकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं तत्यपि घन सर्पदित्येन दीपेन तमधांसिन तिलकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं साधु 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 उद्दशानेन पूजेमि मुसुनुत्थाय ततो दगगमगसिञ्जन्तो लभामि परमं सुखं द्वितीयमपि बुद्धशानेन पूजेमि मुसुनुत्थाय ततो दगगमगसिञ्जन्तो लभामि परमं सुखं तृतीयमपि बुद्धशानेन पूजेमि मुसुनुत्थाय ततो दगगमगसिञ्जन्ता लभामि परमं सुखं साधु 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 अधिवासितो न भन्ते भोजनं न भन्ते भोजनं परिकल्पितनुकम उपदेयमुतं द्वितीयमपि अधिवासितो न भन्ते भोजनं परिकल्पितं अनुकम्पं उपदेय प्रतिगणहतु उत्तमं तृतीयमपि अधिवासितो न भन्ते भोजनं परिकल्पितं अनुकम्पं उपदेय प्रतिगणहतु उत्तमं साधु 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 अधिवासितो न भन्ते वैसज्यं परिकल्पितं गिलान पच्चयदीनं नानारसा समन्वितं अनुकम्पं उपदाय प्रतिगणनमुत्तमं तृतीयमपि अधिवासितो न भन्ते वैसज्यं परिकल्पितं गिलान पच्चयमिदं नानारसा समन्वितं अनुकम्पं उपदाय प्रतिगणनमुत्तमं तृतीयमपि अधिवासितो न भन्ते वैसज्यं परिकल्पितं गिलान पच्चयदीमं नानारसा समन्वितं अनुकम्पं उपदाय प्रतिगणनमुत्तमं साधु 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 क्षमा प्रार्थना धीरतनेषु कायेन वाचाय मनसापि सा प्रमादेन कथं भन्ते सावधूषं कमन्तु मे तेषु कथञ्जलि कमसानुभावेन सभ्यता अज्जतिका सभयदा रोगा चन्नभूतिविदा बत्तिंश कम करुणा पञ्चविंशति भैरवा षोलशु भद्रवा चापि दण्डं दश दश तश पञ्चवेलानि सत्तारो अपायसतयो विष पप्पाश इति शब्यते विनशेषतो इचितं पतितं सापि किपमेव समिज्यतो दिगंश हतु मे आयु संसारे सर्वजातिषु संसारे संसरन्तस्य लविता लौकियं सुखं न शिरं मगलदान निब्बानं पापुनिस्साहं साधु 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 मैत्री भावना नमो तच्छ भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तच्छ भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तच्छ भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स अहं अविरामि अव्यवज्जहमि अनेगोहमि सुगतानं परिहरामि अहं वियमयः आचार्य पज्जया माता पितरो हितसत्ता मज्जतिक सत्ता बेरी सत्ता अविरहन्तो भवजन्तो निगन्तो सुखेतानं परिहरन्तो दुःखमुञ्जन्तो यथालब्ध सम्पदितो मा विगसन्तु कमस्सका इमस्मिन् विहारे इमस्मिन् गोस्वरगामे इमस्मिन् नगरे इमस्मिन् जनपदे इमस्मिन् बङ्गदेशे इमस्मिन् जम्मूद्वीपे इमस्मिन् पृथिव्यां इमस्मिन् सकवाले ईश्वरजन श्रीमत्तक दयावता सभ्ये सत्ता अविरहन्तो भवजन्तो निगन्तो सुखियतानं परिहरन्तु दुःखमुञ्जन्तो यथालब्ध सम्पदितो मा विगसन्तु कमस्सका पूर्वोत्तिमाय दिशाय दक्षिणाय दिशाय पश्चिमाय दिशाय उत्तराय दिशाय पूर्वोत्तिमाय अनुदिशाय दक्षिणाय अनुदिशाय पश्चिमाय अनुदिशाय उत्तराय अनुदिशाय हैत्तिमाय दिशाय
উপরিমায়া দিশায়া সব্যে সত্তা সব্যে ফানা সব্যে ভূতা সব্যে ফুগলা সব্যে অত্তবাব পরিয়াবন্না সব্যতীয় সব্যে পুরিষা সব্যে অরিয়া সব্যে অনরিয়া সব্যে দেবা সব্যে মনুষ্য সব্যে অমনুষ্যা সব্যে বিনিপাতিকা অবিরাহন্ত ভবজন্ত নিগন্ত সুখে অত্তানং পরিহরান্তু দুঃখ মুঞ্জন্তু ইয়তালব্ধ সম্বোধিত মা বিগসন্তু কমস্যকা পুরাত্তিমাস্মিং দিশাভাগে সন্তি ভূতা ময়দিকা তেভি মঙ্গলকান্ত আরেকগণ সুখেন সা দক্ষিণাস্মিং দিশাভাগে সন্ধি দেবা ময়দিকা তেভি মঙ্গলকান্ত আরেকগণ সুখেন সা পশ্চিমাস্মিং দিশাভাগে সন্ধি নাগা ময়দিকা তেভি মঙ্গলকান্ত আরেকগণ সুখেন সা উত্তরাস্মিং দিশাভাগে সন্ধি ইয়কা ময়দিকা তেভি মঙ্গলকান্ত আরেকগণ সুখেন সা প্রতিমেন দতরত্ত দক্ষিণেন বীরলক্ষ পশ্চিমেন বীরবক্ষ কুবের উত্তরং দিশাং সত্তারথে মহারাজা লোকবলায় সস্তিন তেভি মঙ্গলকান্ত আরেকগণ সুখেন সা আকাশত্তসা ভূমতা দেবনাগা ময়দিকা তেভি মঙ্গলকান্ত আরেকগণ সুখেন সা ইদ্দি মন্তা সয়দবা বসন্তাই দশাসনে তেভি মঙ্গলকান্ত আরেকগণ সুখেন সা নক্ষত্রয়কা ভূতানং পাবগ নিবারণা পরিতেশানুভাবেন হন্তু তেষাং উপদ্রবে সত্তারতে মহারাজা শোকচাপি সুরা পরে অনুমোদিতা ইমং পুয়ং শিরকন্তু সদ্যম শাসনন্তি সাধু সাধু সাধু।